जय जोहार, स्वागत हे आप मन के खबर छत्तीसा म। मैं हूं आप मन के संग म गंगोत्री। त चला आगू बाढ़थन अउ खबर मन ला देखथन विस्तार ले। देश अउ प्रदेश म लगातार बाढ़त कोरोना के दूसरा लहर एक बछर बाद फेर लॉकडाउन के स्थिति ला के खड़ा कर दिए हे। जेन आम जनजीवन धीरे-धीरे पटरी म आत रहिस हे, तेन एक बार फेर बंद होए के आसार दिखत हे। संक्रमण बाढ़े के कारण राजनीतिक, सामाजिक अउ बड़े धार्मिक आयोजन म प्रतिबंध लगा दिए गए हे। ये सब ल देखत हुए डोंगरगढ़ स्थित बमलेश्वरी मंदिर म ये बछर घलो चैत्र नवरात्रि मेला के आयोजन नइ करे जाए के फैसला आए हे अउ न ही मां बमलेश्वरी के दर्शन आम जनता ल कराए जाही। आम जनता बर नवरात्रि म दर्शन बंद रहे बर कलेक्टर अउ जिला दंडाधिकारी टोपेश्वर वर्मा आदेश जारी करे हे। कोरोना वायरस के बाढ़त संक्रमण ल देखत हुए डोंगरगढ़ एसडीएम ह डोंगरगढ़ स्टेशन प्रबंधक ल चैत्र नवरात्रि 2021 बर अतिरिक्त कोच, अतिरिक्त स्टॉपेज या अतिरिक्त ट्रेन के डोंगरगढ़ बर संचालित नइ करे जाए बर चिट्ठी घलो लिखे हे।